बाबू। हाँ। लो बेटी। चा। चा ले आई। बाबू, मेरी माँ ने समझा ल्यो ने, फेर एड़े लगावै मेरी गैल वा, जब मैं किमे कहूंगी, फेर थम मेनू कहोगे, बहू कै गाढ़ी जबान लाग्गी। आए बेटी, समझाऊं तो घणी ए सूं, फिर इब के कह दी उसने? वो ए काम का रोला है, इब जितना मेरे पै बणे है, उतना मैं करण तो लाग रही हूँ। मशीन तो सूं कोनी अक सारा काम एक बार मैं ही कर दूंगी। ए बेटी, भतेरी कहूँ सूं, बेबुद्धि की सै वा। पहली बहू सै तो उसकी, वा नू सोचै है, मैं भी रोब दिखाऊं दिखा, मैं सासू सूं, चौधर करूं। बाबू, चौधर की कोई बात कोनी, पर माँ ने नू तो समझणा चाहिए, मैं किस लेवल की हूँ, के काम करूँ हूँ। मेरे बाबू ने मैं खेतां में भेज के कोनी पाली, कॉलेज में भेज के पाल राखी हूँ। या ए तो कहूँ सूं बेटी, वा कदे स्कूल में कदे गई कोन्या, अनपढ़ लुगाई सै, उसने के बेरा, उसने तो सिर्फ जबान जबान लगाणी आवै सै। अर बाबू, जिस दिन मेरी जबान चालण लागी, उस दिन के होगा? बेटी, तू फिर भी पढ़ी लिखी सै, देख, तू फिर भी मान सम्मान राखै, मैं तो या ए कहूँ। तो मैं कद लग हलीमी बरतूंगी, नू बताओ ना थम, कितना सहन करूं मैं? बेटी, घर में है ना राड़ नहीं बधा करे, नू समझ लिए, तू स्कूल में जा रही है, एक मास्टरनी डांट लगावै तेरे पे। बाबू, मैं थारे तै चाहे कितनी बे कह लूं, आखिर में तमने मेरी बातां का यो ही तोड़ काढणा है। ए बेटी, के तोड़ की बात है, घर का काम सै, कर लिया कर। सिखा दिया। सारी उम्र में मेरा सिखाया कोनी सीख्या यो, तेरी मान जाएगा के? मैं तो किते नी सिखांदी माँ, अक्सर की बात कहूँ हूँ। ये अक्सर की है, आले सुक्के लगाणे, घर पड़वाणे। आले सुक्के लगाण के मैं तेरी जिठाणी लागूं सूं? हाँ, तेरे गेली घुलूंगी मैं। अरे घर का मुखिया आदमी सूं मैं, मैं इसका बाप बराबर सूं। मन्नै ही नहीं बतावैगी तो किसने बतावैगी? तन्नै तो कदे मेरे तै किमे सिखाया कोन्या। एक पढ़ी लिखी बहू आई सै ना, इसने तू ना टिकण दिए। क्यों टिकण ना, मैं इसका सींग मारूं सूं? काम तो करया कोन जा, रोवेगी, आट पाटे करेगी। करण लाग रही माँ काम, और किस ढाल होया करे, तू बता दे मन्नै एक बार। अच्छा, काम करके अर फेर न्यू गीत गाणे, करया कराया पै पाणी फेरणा सै, कोई फायदा कोनी फेर काम करण का, क्यों झिक्या करै सै? तन्नै अच्छी ढाल बेरा, मेरे पेपर आ रहे हैं, ज्यां तै मैं थोड़ी काम। हाँ, इब लागेगी तू जचे। अरे लाग जाएगी, ए बेटी, पढ़्या कर ध्यान करके ना, दो काम हम आप ही कर लेंगे, स्याणी, किमे बात कोनी, घर का काम सै। हैं? अच्छा? बहू लागी ना, नू समझ ले, पूरा गांव में खिन्नू का तो नाम होगा। हाँ, खिन्नू तू बांध ले तुर्रा, खिन्नू का नाम होगा। के बात होगी माँ? देख ले भाई, छोटी छोटी बातां पै ना, नू ही खामखा माथा मारी जा सै। हाँ, माँ की तो छोटी लाग गई बाबू थमने। अरे फिर वा बहू भाई, इतना काम करवावै घर का, वा पढ़ाई तो करे भाई। घर का वा ना करेगी तो कौन करेगा? घर का करण को बाहर का होगा के? भाई, बालक जो पढ़ाई कान चाल रहा है ना, तो अपना भी फर्ज है, पढ़ा दिया उसने। तो बतेरी पढ़ ली, और पढ़नी है ना, काम कुम करके बतेरा टेम रह जा, सांझ ने पढ़ ले, सवेरे बखत तो उठ के पढ़ ले, जरूरी थोड़ी है काम के टेम पे पढ़ना हो। ओ पढ़ना है, पढ़ना टेम कोन्या, कोई दीवे के चांदणे में पढ़ ले, टेम चाहिए उसने भी। अब माँ, अब तू भी माँ क्यों इब उसने छेड़े? 10-15 दिन रह रहे उसके पेपर आगे, 10-15 दिन सिड़क करके काढ ले, लाग जाएगी, लाग जाएगी, ना लागेगी, अपनी घरां बिठा लेंगे। तो मैं के कहूँ सूं, वा तेरा बाप ना भरण लाग रही सा के बेकाम ना लड़ाई देख, देख, कुकर दीदे काढे सै। हाँ, मेरी आंख्यां ने काढ ले, दीदे काढे सै। मैं चा गेर दूंगा ताती, फिर सो मैं देख ली, फिर ना। हाँ, गेर दे, आराम से खाट पर बैठ के रोटी खाऊंगी। मेरा खुद पढ़ लिए। माखी काढ दे बाबू, चा में। हाँ, माखी क्या ना काढ दे, माखी समेत पियोगा। मन्नै तो एक घूंट भी भर ली रे। इब के काढूं था, इसने खिंडाए दी। आ, आ, चल। कित जाओगी नूने? चल। मंजू, क्यों परेशान होई रहा करे? ऊपर ला ने, ये भेड़ बकरी चराण खातर छोड़ रख्या मन्नै। बड़गी फिर सारी झाली, बस में रह रही माँ बेटी। दो यार्ड छोड़ रखी है तन्नै। तन्नै बकरी भी कोन चराणी आंदी। के करूं, बस टाइम पास करना पड़ रहा है, रोटी भी खानी है। तेरे तै मन्नै कई बार कह दी, जो बात तन्नै मैं कहूँ ना, मेरी बात मान ले, मौज करेगी, न्याल हो जाएगी जमा। इब आपका अर मेरा कित मुकाबला है, हमने तो बेरा है, मेरा तो तले धरती ऊपर राम, ना मेरा माँ, ना बाप, परिवार, कुछ भी कोन्या। मेरी बात सुन, प्यार प्रेम में ऊंच नीच, जात पात, धर्म, पीसा धेली कुछ नहीं देखी जाया करे। तो पागल हो रहा क्या हरीश? तेरे घर के तो कोन्या मानना है, तेरे प्यार करे तो के बन जाएगा? ब्याह तन्नै मेरे गेल करना है, सारे घर के गेल कोनी करना। अर ऊं भी एक बात बता, म्हारे 5 किल्ले हैं, दो भाई हम, ढाई उसका, ढाई मेरा है, मौज करेगी। क्यों खामखा लंडा गेल घूमण लाग रही है? अच्छी एक देसी गां बांधांगे घरां, बढ़िया दूध घी खावां पीवांगे। बता, धार तो तन्नै काढनी। तो यही तो बात समझाऊं मैं तन्नै, कित राजा भोज, कित गंगू तेली, कित तू और कित मैं। अरे मेरी नजर में तेरी कीमत घणी है, तू समझदी कोनी बात नै। समझूं हूँ सारी, मौका होया करे कोई कोई, ये सारी बात टाइम देख के करनी चाहिए और अपनी औकात देखनी चाहिए आदमी ने। आदमी ने अपनी औकात कदे नहीं भूलनी चाहिए। देख, मेरी बात सुन ले, साफ सीधी सुथरी बात या है कि मेरा छोटा भाई का तो ब्याह हो रहा है और मैं उसतै बड्डा हूँ, मेरा किते सूत कोनी बैठा। देख, इसी बात नहीं हरीश, पसंद मैं भी तन्ने करूँ हूँ और प्यार भी करूँ हूँ, पर इस समाज ते, इस दुनिया ते डर लाग गया है मन्ने। मेरी सारी बकरी चली गई। एक भाई रुआ चल। कौन सा बढ़ गया समाज यार, किसा समाज हो था? मैं कहूँ, मेरी बात सुन ले तू। आड़े है बकरी, किते कोन जा, उड़ै बाड़ लाग रही है। सुन, समाज समूज का जिक्र छोड़ दे तू, मैं तन्ने जो बात कहूँ मेरी मान ले। के बात मान लूं? मानन की बात तो कोनी करदा तू। ब्याह की उम्र हो रही है तेरी भी, ब्याह करवा ले, सही कहूँ हूँ तन्ने। हाँ, तो फिर घरां बात कर लेगा तू? घरां तो बात कर लूंगा, घर आळा के दिक्कत है, और घर के तो खूब हाड़े खावैं हैं। पर इसा ना हो, तड़कै नै कदे तू कमी काढण लाग जा मेरे में, अगर मेरा तो ससुराड़ भी कोन्या होई। अरे तन्ने बेरा ना, मैं जिनके रोटी खाऊं हूँ, इब उन ते भी पीसा धेली देणा पड़ेगा, क्योंकि वे मन्ने लिकड़न कोन्या देवैं उस घर में ते। उन ते क्या नाम के पीसे देणे पड़ेंगे? कर्जा ले रख्या तन्ने उन पे कोसा? मन्ने कोई कर्जा कोन ले रख्या, बस उनकी एक शर्त है कि आप भी समझो, जवान लड़की उनके घर में रहवै है, तड़कै नै समाज आळे, गाम आळे उनती पूछेंगे कित गई, तो वे भी गाम राम ती जवाब दे सकें कि हमने ब्याह दी। अच्छा, ब्याह का खर्चा चाहिए उनने। सुन, मेरे कोई दिक्कत कोनी। कम ते कम 5 लाख। मन्ने कुछ ना चाहिए तेरे ते, तू जिसा भी है मन्ने पसंद है, और मैं भी राजी हूँ तेरे गेल्या ब्याह करके ने। 5 लाख खातर तो यार घणा बात करनी पड़ेगी। पाँच, थोड़े बहुत 50-60 हजार की बात होंदी ना, तो मोल सोल कर भी दी, सीजन चल रहा था, वो भी क्यों आगा। तो ठीक है हरीश, अच्छा यो ही रहेगा कि तू मन्ने भूल जा। देख, पर मैं तेरे बिना मर जाऊंगी, सच्ची कहूँ, मैं बहुत प्यार करूँ तेरे ते। मैं भी इतना ही प्यार करूँ, भूल तो कोन सकदा तन्ने। टेंशन ना माने तू, करूँगा 5 लाख का ही जुगाड़ मैं। ठीक है, 5 लाख ना होते ना तो थोड़े बहुत, और फिर आपां मंदिर में शादी कर लेंगे। ठीक है, दे पाछे मंदिर में। तन्ने तो बेरा है, कौन तो मेरा कन्यादान करेगा, कौन विदा करेगा? और इसे टाइम पे माँ बाप, भाई, सब तै पहले याद आया करें। मैं नहीं चाहती मेरी डोली किसी और के घर तै उठे। कोई दिक्कत कोनी, तू तेरी तैयारी रख, घरां बात करूंगा मैं भाई और तै। ठीक है। ठीक सै। चरा लूं मैं इन्ने। चरा ले। और न्यू कहूँ था, कल किस टाइम आओगी तू? मैं तो इसे टाइम आया करूँ। अर काम इसा कर लेना, तन्ने बाट ना देखनी पड़े मेरी। बाट तो तेरी देखनी ही पड़ेगी मन्ने। कल इसे टाइम आ जाइए। इसका मतलब ब्याह ना करना चाहता मेरे ते? अरे करना चाहूँ हूँ, फिर हाँ ना का जवाब तो देना पड़ेगा। ठीक। और जो घर के मान गए तो फिर जरूरत है कोनी बाट देखने की। तो घर क्यां ने मना लेगा ना तू? और ऊं भी घर के कहवैं हैं, तू ताने दिए जावैं हैं सारी। मना लूंगा मैं, चल छोड़, आजा, उड़ै छां में बैठांगे, आजा। कितने बन जाएंगे? इसे भूंड लागैं सैं, एक ओसा पूरा नहीं होता। जो भी अल्लाह से दिमाग बना लिया। बाबू। हाँ हरीश। के करे है? अरे आग, आग बनानी थी। ओ, आले पड़े हैं, मैं बना दूंगा आग तो। छोड़ दे, ले मैं कर दूंगा, हुक्का ताजा भर दूंगा। के हो गया? न्यू कहूँ था बाबू। के शर्मावै सै, दाऊ बता दे, खोल के बात ने। एक छोरी देखी है मैंने। छोरी देखी सै? हाँ, और ब्याह करूंगा बाबू। हाँ, मर गई भाई। हाँ? तो मरण जी भी कद हो? किस किस के हाड़े कोनी खाए? मेरा मामा ने देख ले, 15,000 की दारू पी गया तेरा रिश्ता करवाने का नाम की। नून तो मेरा फूफा 35 की वो चूस गया होगा। अरे सोनू के ससुराड़ी देख ले, वो तो नू चाहवैं किसका होए नहीं, इस हला के बीमार छोरी कठिया जा। भाई देख, कई तो घणे इधर से, किते सल्ला घलवावा कोई जी पे। बाबू सल्ला घल रही है, बस एक 2.5 लाख रुपये की जरूरत है मन्ने। इतनी गऊ, इतनी शरीफ छोरी है, जमा नू जमा काम ने पड़ पड़ खाओगी, जमा कमेरी है। 2.5 लाख देंगी जी बहू आओगी। मोल की कोनी लेंदा, क्यों खामखां रुक्के मारै? उसकी माँ बीमार हो रही बेचारी की। अच्छा। इलाज करवाना पड़ेगा बाबू। अच्छा रै, फिर तो 2.5 लाख रुपये ले जाइए। ले बाबू, जमा मौज कर दी। या उम्मीद थी मन्ने तेरे तै। इस घर में एक तू ही इसा आदमी जो मेरे बारे में सोचे है, ना तो सारयां ने मन्ने मान ले ठाई करा लागू हूँ। कोई मेरी बात की सुनवाई नहीं करता। कई कई बात तो रईस तू राखी कह दे सै, पीसे तो देख आणी जाणी चीज है, और उसकी माँ बीमार है, आप ही 2.5 लाख रुपये दे दें, के फर्क पड़ जाएगा? उसकी माँ ठीक हो जाएगी। अर मैं कहूँ बाबू, मेरी सेवा करया करेगी तेरी, अर नाम ना चाल जाएगी। ना तने बेरा है, सोनू के ससुराड़ी इतने गंदे हैं, मेरे ऊपर तो जमा न्यू कसूती नीक टेक रहे हैं। माड़ी मोटी किते रिश्तेदारी में जिक्रा चाल था, उड़े मार दे थे भांजी। अगर इसका रिश्ता तो देख, ढंग की बहू आवै सै ना, तो दिक्कत सी भी कोन्या। हैं? ना तो तन्ने बेरा है ना, लोग न्यू कह दे सैं, टांटा में लगवा देंगे, गुट्ठी पर आ जाएंगे, क्या कितना खर्चा करते हैं। ये साली तो घणी सुथरी सै, ठीक है, पासिंग में भी कोन्या या तो। कितना कद चाहिए सै? मन्ने तो बाबू चल दे दे तू, बातचीत कर आऊंगा और उनका इलाज करवा दूंगा। चल तो भाई। भाई, सांझ का आऊंगा मैं, कोन्या टेम इब तो। हाँ, ठीक सै, कर ली इतना तो। आ ल्यूंगा, चिंता ना करे। ठीक सै। बाबू, दिमाग चाल गया के? क्या हो गया? फोन उल्टा पकड़ रहा था। भाई, आवाज तो आवै थी, बेरा कोन्या सर दुखा। आवाज तो आवेगी, इसका स्पीकर तेज है। तू क्यूकर मुंह हो रहा तेरा मुरझावड़ा, मुरझावड़ा? मुरझावड़ा क्यों हो रहा? बात तेरी चौधरण गुजर गई। हाँ? पीसे भी लग गए सारे, हाँ। या के बनी रे? या ए बन गई बाबू, खर्चा ही बहुत घणा लगाया, बढ़िया तो बढ़िया अस्पताल में दिखाई, पर सांसें इतने दिन के लिखवा के ल्या रही थी अगली। भगवान की मर्जी का के पैर बसावे। भाई की बन गई ना, वा तो बन गई, देखी जाएगी। चाल घर ना चालांगे उनका। घरां के करा बाबू, किस तै बतलावेगा, वा गुजर ली। और अगली ने तो साफ साफ कह दी, अक तेरे पीसे जो ले रखे हैं, वो किते झाड़ू पोछा करके तार दूंगी। बहुत घणी मेहनती छोरी है, जमा कमेरी है माँ। देख, ये बात सुन, तू ब्याह कर ले उसके गेल। एक तो वा खप्पर भरणी आए रही सै, क्यां काम का हाथ लगा कर राजी कोन्या, कम तै कम दूसरी तो संस्कारी आ गई। अच्छा, तो न्यू किसने ले आओगी माँ तू? उसकी जात का बेरा ना और क्यां का बेरा ना, तू ले के बिठा देगी? भाभी, तन्ने के मतलब सै, तन्ने के बेरा? जांच पड़ताल कर रखी है मैंने सारी, जात बिरादरी, टेंशन ना ले तू। अरे तू बावळा हो गया, तू किस तरह किसी पे भरोसा कर सके है? क्यां तै कोनी भरोसा करूं, अगली जीवन साथी बनने तैयार हो रही। हाँ, बहुत सुथरा काम कर रहा है। या शिक्षा दिए बाबू, रा दहेज लेके ब्याह करया करे, देख कौन करण लग गया। वो फूफड़ा 2.5 लाख पहले फूक्या, तू उस तक को बीज पैदा हो गया तुम्हारा घर ना है। अरे भाई, ले आण दे इसने, या बहू नौकरी कर लेगी, वा घर का काम कर लेगी, सुथरा काम चल लगा। अरे इब तो ढाई और लागेंगे जो उसकी माँ ने पीसे ठा रखे थे बीमारी खातर, वो छुच्छक के भी दे दिया, हैं? अरे उसका बाप के भी ले ले, मेरे पे भरवा लिए, पाटड़ा मन्ने खड़ा कर दे उसका बाहर ना ले जाके। भाई, पीसा माँ बाप को नहीं यार, पीसा सब किमे को नहीं होवे। और तू चुप वाला हो जा, इतना बोलण लाग रहा, जब तो कही थी तेरी साली का रिश्ता ल्या दे इसका खातर, जब तो थारी नाड़ पड़ मुड़ी। बडली की तो पार पड़ गई घर ना माँ, मैं कहंदा कोनी साचली ठीक सै, पढ़न लाग रही, आराम तै पढ़ लेण दे उसने, उसका गेला कुछ नहीं रखा है। उन्हें न्यू बेरा पाट गया बडली म्हारी खुश कोनी उस घर में, छोटी की क्या कदर होगी? पढ़ लेगी, कौन नाटै सै, भतेरी का वहां पढ़ लेगी। अरे तो बाबू, तो वाह बात समझ अपना घर का जो माहौल है ना, उसे माहौल का बालक घर ना खटाओगा। न्यू कोनी किसी ने आरा घर ना पकड़ के घरां बिठा दोगे कि या हमारी महारानी बन गई। तो यो जाणै सै, कौन जाणा थोड़ी लियाओ है। यो तो देश ने जाणा है। बावली पूछो रह के तू देश ने जाणा सै, तने बेरा कितनी बढ़िया सै। बेरा का बेरा, हमने तू क्या करता, हंड्या करता, समझ गया? रहन दे, यो नहीं भोंकेगा। तू लिया ये भाई। लिया बेटा। यो तो न्यू चाल, इसका तो अभी जे मट जा ना, मैंने चाल, सब किमे हड़प जा। अरे तो किते ढंग की जगह कर ले, नाचते कूदते नहीं हमने भी न्यू हो जाएगा, हमारा भाई का ब्याह में नाचा। हाँ। अरे छोरा हो ना, पीसे लाग नाचण में, गाड़ कर लिए पार्टी। अरे ढाई फूक दिए सुसरे, ढाई और फूक देंगे, पैसे लगाण कोन्या। हाँ, तो फिर लगा दिए फिर। पेड़ पे तोड़ के इतना ऊंचा बोल रहा है। कोर्ट में ले आऊंगा माला घाल के, प्रूफ करवा के ना वकील पे। अरे लिए ये भाई। और पाछाड़ कर लिए पार्टी। नाचा कूदेगा यो। आ जा कोन्या, नाच जा लिए झुंड का। आ जा, जा। नाच तो तू करणा मान रहा सै। न्यू मानना सै, इसका तो किते किमे सूते नहीं बैठे। तू क्यों चिंता कर रहा? हम बैठे साहिब पे, इसकी ना चाल सारी। स्याणा बना। काम तो घर का कर लेगी ना सारा बेटा। जमा खूब दाऊ सेवा करेगी अगली ने, भेड़ बकरी डॉक्टरनी सै। ठीक सै भाई फिर। हाँ। फिर तुम्हारी खूब सेवा करेगी। और? और ना लिए ये कोई दिक्कत कोनी, ठीक सै? ठीक सै। आजा बाबू, ले कोई पीसे दे, इधर वकील धोरै जाणा पड़ेगा, काम करवाने खातर मन्ने। देख, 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 घर में लक्ष्मी आवे सै। देख, सारे काम सही हो गए जमा फिट, हैं? फिर तो उन्हें टेंशन हो रही थी, नौकरियां कर दी, थाम कित सो, मैं कित सूं, बता। सारी प्लानिंग मैंने हिसाब तै करी है। देख, सुन, पहले तो ले मुंह दिखाई, गुट्ठी ले तेरी, ये ले, डिजाइन बता। हाँ, ठीक है डिजाइन तो, पर मेरे मन में तो ये थी कि गले का हार बनवावेगा। बनवा तो हार भी राख्या है, पर माँ ने संदूक में धर राख्या है वो। या कोनी के मेरा भाई आली बहू, री भाभी, इस तै ल्हको के बनवा राख्या है। या न्यू सोचेगी मेरे ना घाल्या, समझी? समझ गई। हाँ, और सुन ले, आड़े घर क्यां ने बेरा नहीं पाटना चाहिए के तू भेड़ चराया करती, थारा गरीब अच्छा है। क्यों, बताई नहीं आपने? अरे, कोन्या बताई मन्ने, प्रोग्राम दूसरे हिसाब तै फिट कर राख्या है। और न्यू करिए, मेरी माँ, माँ थी और कोई कोनी था, मेरी माँ तो इसी गुजरी है बीमारी तै। माँ क्यूकर थी? आपने तो सारा बेरा कि मेरा घर परिवार कुछ भी नहीं। तू मैं कहूँ न्यू चाल दे, मैंने बाबू तै झूठ बोली है, समझ बात ना, पीसे लेने खातर कि मेरी सासू बीमार हो रही है, उसका इलाज करवाना है। पाछा न्यू कह दी मेरी सासू मर ली, कि उसको जो पीसे मांगे थे वो उतारने हैं, तो तू टेंशन ना ले, ठीक है? ज्यूकर मैं कहूँ न्यू चाल। और तन्ने क्यां चीज की कमी कोनी हो आड़े इस घर में। सबसे बड़ी बात तो न्यू है, तेरा मेरा ब्याह हो गया। मेरा तो यकीन ही कोनी हुआ था कि अपना भी कदे ब्याह होगा। अरे बावली। मैं तो न्यू समझा करदी कि तू मन्ने झूठ बकावे है, धोखे में रखे है। अरे मैं भी न्यू समझा करदा, कदे खामखा तू मेरे गेल टाइम पास कर दी हो। और मन्ने तो सपने में भी बहू दिखनी बंद हो गई थी, तू आई है तो मेरी जिंदगी में चांदना होया है। इब तो चांदना ही चांदना होंदा जावेगा, चिंता ना करो आप। सारे तो रिश्तेदारां तै कह ली थी मैंने, ब्याह करवा दो, ब्याह करवा इसी की उम्र लिकड़ गई थी आपकी? उम्र तो कोनी लिकड़ी थी। बाकी ठीक हो गया, आपका ब्याह ना होया। और ना तेरे मेरे संजोग कड़े मिलने थे बावली। किस्मत में तो मैं लिखी थी ना जाते। हाँ, हाँ। सुन, मैं बता के खाओगी? कुछ ना खाना। मोए की बर्फी खाना जी करे था, आप लेकर ना आए। पर मवा की बर्फी तो ये मंगवा दूंगा मैं, कोई बड़ी बात थोड़ी इतनी रात ने? हाँ, आड़े तो कर रहा है हलवाई दुकान नो। अरे ओ, के है यो? दिखदा कोनी, आंधा हो रहा है। आंधा मैं कोनी, आंधी तू हो रही है। घर का बेड सै यो अपना सोण का, ये गाब्बे गुब्बे अर बैग भी गेल्या ले रे बैठी, तू कड़ जागी रात ने, भाजेगी किते? क्यां की तैयारी में इसी? मेरा माथा खराब करने की जरूरत नहीं, तन्ने दिखदा कोनी, पढ़न लाग रही हूँ। तो नू पढ़्या करके कोई? तन्ने दिक्कत हो रही ना, बाहर चला जा, आड़े बैठने की कोई जरूरत ना है। ये दिक्कत आपे होगी, इस कमरे में बड़ते मेरा तो ऐसा जी करे, मैं किते परस में जाकर खाट घाल लूं मेरी। हाँ तो चला जा, कोई ना रोके तन्ने। मन्ने देख लिया इस घर का माहौल, के होना आगे। मन्ने तो सोच ली, पढ़ लिख के कामयाब होके अर इस घर तै लिकड़ूंगी, अर गैल तन्ने लेके लिकड़ूंगी। मन्ने निकलन जोगा छोड़े ही कोन तू, उस तै पहले काढण हो रही रे। सीधी नू कह परस में चल्या जा। हाँ तो नू बता दे, चालेगा कि नहीं चालेगा? नहीं किसे दिन एसडीएम बन गई ना, उस दिन तेरा पत्ता आपे कट सै। पत्ता तो मेरा ऊं भी कटे सै, मेरा पत्ता लाग्या कड़े है। ठीक है, अरे बाहर ना जाऊं, मेरी माँ जीण देंदी ने, हैं? बहू नू होया करे के, थोड़ा बहुत तो घर का देख ले। बोल लिया। पढ़ाई लिखाई मानू मैं जरूरी है, पर इतनी भी जरूरी कोनी है। हाँ तो यार पढ़ाई लिखाई अपना भविष्य खातर करण लाग रही हूँ मैं, मन्ने शौक कोनी। अरे ओ भविष्य वाली माता, यो मेरा वर्तमान ने मन्ने अंधेरा में दिखण लाग रहा है। नूना ने वो चला के छोड़ रखा है। ससुराल में सै तू, हॉस्टल में कोन रहंदी। वा मेरी माँ साची रोवे सै। तू चल लिकड़ आड़े तै, माँ तै सार ले, जा। किसी बात करण लाग रही है? तो और किसी बात करूं मैं? तन्ने कोनी बेरा इस घर में के चल रहा है? तो तू नू बता, आदमी ने भूख लागे कि नहीं लागे? हैं? बाहर न जाकर रोटी मांगी, वा माँ मेरे सर पाण लाग रही सै। नू कह ले ले अपनी बन्नो पे, बन्नो पे के ले ल्यूं ये पेज? इन्ना खा खा के पेट भरूं के मैं? ले आऊं हूँ, मर आ गई मेरी तो, ब्याही आ रही हूँ ना, करना पड़ेगा। पर तेरे समझ में ना आवे, कद रोण लागी थी मैं। तू कड़े रोण लागी थी? ब्याह होया पाछे रोण तो मैं ही लाग रहा हूँ। कितोड़े का कोनी। नू बेरा न मेरा ब्याह होया, के होया है? इनमें पाणी गेर दिया कर, देख आज पाणी कोनी गेरया, मुरझा गए सारे। कोनी ध्यान रही मेरा तो, कि मैं ना इब गेर द्यांगी। लिया ही चा। प्रणाम अम्मा, प्रणाम बाबूजी। पी के देखो तनिक, अदरक मार के लेके आई हूँ। क्या हुआ? न्यू क्यूकर बोलण लाग रही है तू? कहाँ? हम तो अच्छे से बोल रहे हैं। अच्छे से? ये कौन सी भाषा बोल रहा है? ये अड़गड़ में घाल दिया। अरे अम्मा, क्या हुआ? हम तो ऐसे ही बोलते हैं। और अम्मा, हमरे हुआं तो ऐसी भाषा बोलते तनिक। अब तुमरे लल्ला ने बोला कि चाय बना के दे दो अम्मा बाबूजी को, अब चाय में का जहर मिलाया था जो तुमने कप फोड़ दिया, बता। हे भगवान, करम फोड़ दिए म्हारे तो, के गल में घाल दिया, नाश कर दिया, 2.5 लाख रुपया फूक दिया न्यू अड़ंगा पे। काहे का नाश है अम्मा? कोई कमी नहीं है हमें, हट्टा कट्टा बिल्कुल, कोई बीमारी नहीं। म्हारे करम फूट गए। यूपी वाला रेडिया आ गया, कि तेजो के कोन्या रहा यहाँ पे तो। यो रेडिया तू ल्याया सै, तेरा नाश हो रहा सै। गाम में क्या जवाब दूंगी? अक म्हारे तो बहू कोनी, काम आली ल्याए सां। अरे अम्मा, बाबूजी को काहे पीट रही है, बता, मर जाएगा वो और तुमका जेल हो जाएगी। हाँ, इसका तो अच्छा जेल हो जाता, अच्छी से। अरे, क्या हुआ? आ बेटी, दूसरी भाषा भी आवै सै, किमे चेंज हो सके। हाँ, वैसा बुलवा ले, बोल लगी है तेरे बुआ। बाबूजी, हमका तो तुमरी समझ में नाही आवत है। तेरे क्यों समझ में आवती? म्हारा हरी से नाश कर दिया, ढूंढ का खाना बिगाड़ दिया म्हारा तो कती। अरे माँ जी, ऐसे कच कच करके मेरा दिमाग खराब मत करो। कुछ खाना है तो हमका बता दो, अभी तनिक बना के लेके आऊंगी। मच्छी भात खाएगी? फांसी खाऊंगी। इस घर का नाश हो लिया, मन्ने मच्छी खुआ गया। इब इस घर में मच्छी रंधेंगी के? छी, के नाम ले दिया। अरे अम्मा, माँ, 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 सुन, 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 मैं तो मजाक करूँ थी, मजाक करूँ, सच्ची में मजाक करूँ थी मैं। तू तो डर गई सच्ची में। इब नू बता, इब थमने मेरे पे इतना भरोसा करया है, अर इब ना मेरा माँ ना बाप है, मेरे खातर तो सब किमे थम हो, अर थमने के धोखा दूंगी? जब इतना विश्वास करया है, जब मैं ना टूटण दूं यो विश्वास। मेरे तो किमे समझ में ना आ रही, तू ईब सही बोले है अक पहले? नू बता दे, तेरी असली भाषा कौन सी सै? माँ, असली भाषा तो मेरी या है जो बोलण लाग रही हूँ। अर माँ, मैं तो थारे चरणा की धूल सूं। यो तो बस तेरे बेटे ने अर मन्ने मिलकर मजाक करया था। अक माँ के लिए मजाक करांगे। देखिए माँ के कहेगी। कान पकड़ के सॉरी माँ, आगे कोनी करूँ इसा मजाक। ठीक सै बेटी, जीउंदी रह। ओहो। ठीक सै बाबू। और चाय बना के ल्याणी पड़ेगी, बता, तेरे खातर तन्ने कुप्पी फोड़ दिया। ना, इब तो मैं पी लूंगी चा। माँ, डरे मत ना। जी लिकड़ गया था, मैं कहा, या के बोलण लाग रही है, कही किमे थी। देख बेटी, सदा इसी रहिए मेरे खातर। हाँ माँ, सदा इसी रहूंगी। अर माँ, मन्ने तेरे लत्या का प्रेस कर दिया है, इब साइड दे ही नहा के न अर मंदिर में जा आ, धोक मार आ। इब बस तेरा यो एक काम है, तू भगवान ने मना अर घर ने मैं संभाल लूंगी। अच्छा है, देख, इतने संस्कार भरी पड़ी थी, मैं तो एक तो डर गई थी। मखा, वा तो सही इसी है नरभाग, या भी इसी आगी तो मेरे तो कति करम फूट गए। ना माँ। दोनों ही मंदिर में चाल पड़ांगे। हाँ बाबूजी, आप भी जाओ, खूब सेवा करूंगी थारी। बचपन में माँ बाप तो देखे ही नहीं, पर माँ बाप का प्यार थारे में जरूर देखूंगी मैं। बेटी, हम रहे तेरे माँ बाप, तू चिंता मत कर। आज फिर नहा ले बेटी, कब ठा जाइए? बाबूजी, चाय बना दियो एक बार तो। बतेरी पढ़ ली, तेरा टेस्ट कोना पाटै, यो तेरा नंबर लिस्ट में मन्नै लाणा पड़ेगा। माँ, ईब तो डट जा कम तै कम। के दिक्कत है, नू बता दे मन्नै। दिक्कत की कहवै है? एक काम कर ले घर में उठ के ना, वा बहू साबत दिन लागी रह है, देख ले। तो वा तेरी पसंद की आगी ना, तू उस पर करवा ले तन्नै जो भी करवाणा है, और मन्नै जो करणा है ना, वो मन्नै करण दे माँ। मेरे पेपर नजदीक आ रहे हैं और मन्नै टेस्ट क्लियर करना अपना। हाथ जोड़ूं माँ। बस एक बात बता रे, मन्नै तू भुंडी कोन्या लागती। अर एक बात बता, थम तो राणी जिठाणी हो, काल नै जै वा किसे की सीख मान के तन्नै किमे कहण लाग्गी, अपणा घर पाट जागा, फेर मैं क्यां कै लागूंगी ए? माँ, इसमें घर पाटण आली कौन सी बात है? तन्नै बेरा मैं शुरू तै पढ़ना चाहूँ थी, अपना वही सपना पूरा करण लाग रही हूँ। अर मैं के एकली खातर लाग रही हूँ, पूरा परिवार की भलाई है इसमें। जै नौकरी लाग गई ना मैं, तो सबकी जिंदगी बन जाएगी। अच्छा, तेरी कमाई खाऊंगी के मैं? अरे यो घर तेरे भरोसे चालेगा? तू नहीं आई थी जब काम कोनी चाला था के म्हारा? माँ, तू तो उल्टी लेके जा मेरी बातां नै, मेरे कहण का मतलब वो कोनी। उल्टी बात ले राखी सै, तन्नै एक साल में 2 लाख की माता धोक दी। आज भी मेरे नोट्स आणे हैं, आज भी आणे हैं। घर का जमा बाडा ला रख्या सै। तेरे नोट्स के चक्कर में मेरे नोट जा हैं। जब वा छोटनी हिसाब मांगण लागी, तो के जवाब दूंगी मैं उसनै? माँ, बस यो मौका दे दे मन्नै, उसके पाछे जो तू कहोगी ना, मैं वो ही करूँगी। ठीक सै, तो यो आया तेरा टेस्ट, फिर देख लूंगी। सोच लिए, फिर मैं कहूंगी ना, उसे ढाल चालना पड़ेगा। पक्का। ठीक सै, पढ़ ले। माँ जी, के करण लाग रहे हो? बेटा, कपड़े धर के आऊं सूं भीतर। मेरे होंदे आप क्यों दुखी होया करो? मैं धर आऊंगी ना सारे अलमारी में। क्यां ए काम कै भी हाथ ना लगाण दे। तो फिर मैं क्यां खातर हूँ माँ जी? आप और काम कर लो। और काम नहीं माँ जी, वा है ना, मेरी ताई आई थी, उन्नै कही थी सत्संग में आ जाएगी म्हारे, तो चली जा नहा धो के नै। ठीक सै तो जा आऊं मैं, दाऊं धरिए और आले सीले देख लिए। हाँ, ठीक है माँ जी, चिंता ना करो। अच्छा। हरीश। के करण लाग रही सै भाभी? एकदम तै बोली, कालजा पाड़े के? मन्नै तो सोची माँ आएगी किते। तू मन्नै साची साची एक बात बता, यो ब्याह तन्नै सोच समझ के करया होगा? तेरे के दिक्कत है मेरे ब्याह तै? दिक्कत आली के बात होती, मैं तो पूछूं हूँ, कड़े तै लेके आया इस बन्नो नै? मेला में तै ल्याया हूँ, 10 की दो मिले थी, एक भाई खातर भी ल्याणी थी के? जलन ना होन तेरै पे। पहले मैं तो कहेगा तेरे ती, भाभी करवा दे मेरा रिश्ता किते तै। ना, इब चौधर जांदी दिखै है ना, इब तेरा बर्दाश्त कोनी हो रही। तन्नै बेरा ब्याह घर की होली सोली रहोगी। मैं इतना रोया तेरे ती, देख, वो तेरा मामा की छोरी भाजे गई, तन्नै मेरा जिकरा नहीं करया, अपणा देवर का घर बस जा। हरीश, तू तो इस ढाल कहण लाग रहा है, जणु मैं तेरा बुरा चाहती हूँ। मैं ना इस घर का बुरा चाहती अर ना मन्नै तेरा कदे बुरा चाह्या। बेरा सै, बेरा सै। सबके अपने सपने होया करें। हाँ, बेरा सै मन्नै जिसी भलाई चाहो थी, ठीक। तीन चार छोरी हाथ में थी तेरे, जब मेरा रिश्ता करवाणा चाहो ना, करवा सके थी। अच्छा, तेरा स्यान मानू है, तेरी चौधर रह घर में। हरीश देख, मेरा पढ़ाई में दिमाग चालै था, तो मैं पढ़ लिख के नौकरी लागना चाहूँ थी। मैं भी न्यू चाहूँ थी, तेरे कोई पढ़ी लिखी बहू आवे, पर थमने मानी कोन्या। इब माँ का के, माँ तो नू चाहवै बस घर का गोबर कूड़ा हो ही जा। इब तू एक बात बता, मैं काल नै नौकरी लाग गई, तो के तेरे भाई नै रोटी पा के कोन दूंगी? पागल ना बनावे, ढाई किल्टे आवे हैं, कित तै पढ़ी लिखी आवे मेरे, कित तै नौकरी आली आ जा रे। ये तो इसकी किस्मत थोड़ी सौली थी, मेरा दो डंग करम आगे चले रहे बेरा मन्नै। जै उसते किमे कह दिया ना भाभी, पहले बता दी है, मैं गोली फांसी खा जाऊंगा, मेरे पंजे लाग लेण दे। मुश्किल तै सोल बैठी सै, इसनै बात भावै सै, बहू कित तै ल्याया सै, या मेरी तफ्तीश करण आली होगी। आपणी चालदी में तो मेरा चलवाया कोनी ना, किते बिठवाया दी सूत। देवर का ब्याह में नाचर कूदर सारे काम में ही मौज हो रे। मजबूरी में ब्याह लिया तो या भी बर्दाश्त कोन्या। बूझ बाबू। हाँ भाई। हाँ। कित तै ल्याया था बाबू? तेरे तै बूझूं सूं मैं। तेरी बुढ़िया नै बकाया होगा। भाई, समझा दे भाभी नै, क्यों मेरे गेल लाग रही है? हाथ तो तन्नै लगा लिए, उसकी माँ तो थी ए कोन्या। 2.5 लाख रुपये क्यां में गो दिए तन्नै? गोए कोनी बाबू, वा तो किसे का बंधुआ थी। 2.5 लाख रुपये देकर तो उसनै छुड़ा के ल्याया है यो। सोनू भाई, मेरे तो कड़मा बाहर है सै, यो बांगड़ लेके है ना, इस पर ले ले 2.5 लाख रुपये, बढ़िया रहेगा। 2.5 लाख बांगड़ के, के जरूरत है बाबू? हाँ? बस बता। बता, बता, हराम खोर ना, यो है, नाश करना, नाश करना पाया, नाश करना पाया, हैं? हैं? के, किसका बूझ ककरा, हाँ, किसका? हाँ भाई। बस सुन तो ले। ला दला, किसे नै देख तो लेण दे, आ फूफना तन्नै नाश कर दिया, अपना नाश कर दिया, नाश। हैं? हैं? तो सुन तो लो। मैं प्यार करूँ था उसतै बता, अर लिया तो के दिक्कत है बता। बहुत सुथरा प्यार करया। अर किसे राह चालती नै ठा के ल्या रहा था घरां तो बता दे, आवा रात नै सब क्या है, बुआ का जान हो रही थी तेरी बुआ, हैं? इसीलिए अरे खुद तो होएगा ऐसा हमारा और उटमटीला मचवा जा तू। बच गए वो तो हमें। चोरी कर थी। चोरी कोन कर थी? जिसनै किमे नहीं देख रखा होंदा ना, वा नुए ठा के भाज्या करै। उसनै फूफणी नै नू समझा दिया, यो तेरा ही घर सै और किसे का कोन्या, डाका मार अपणे घर नै मारण लाग रही सै, उस पर कोई खोसा थोड़ी न था। अरे जिब्बे इतनी प्यारी प्यारी बोल रहा, चार बोले प्रेस मार के कपड़े दे दिए। हमने के बेरा, हमने फद्दू बनाओ सै यार। दोनों धणी बीर ना सीधी लाइन पर आ जाइयो, पहला बताऊं। अपनी ना समझा लिए नु, भीतर नहीं आ जाएगी। और भीतर वा के तू भी ना आ जाइए। ये इस तरह चाला तो रात चुंदा हो रहा है इसका। अब तो सिर भी कसूता है पाटा सै। माँ, कित जा है? के बात? तन्ने बता के जाऊं, कित्ते भी जाओ तो टोकणा जरूरी सै। फिर भी पूछूं मैं तो। शमशेर के रात जगाऊं, उड़ै जाऊं, चालेगी? माँ, इसकी तो आदत सै, जब मन्नै इस घर में पां टेक्या, जब टोकी इसनै, अर इब तू घर तै बाहर पां टेकै, जब टोकै सै। ठीक है, आदत हो रही है इसकी तो। तो सुणे, चाबियां नै कड़ै ले हांडेगी, खू जाएंगी, फिर म्हारा नाम टेक the हांडेगी, हमने काढ ली। चाबी मैं घरां ही दे जाऊंगी, ले ना जा साथ, पर तन्ने कोन्या दूं। माँ, मैं तो के करूंगी इनका, बाकी तू तो कहा करे तो कोई बात ना, ले लूंगी। माँ, रोटी राटी खा ली थी के थमने? रहण दे, इतनी चिंता करण आली, आज तो पहले तो कदे ना पूछी तने। अर अड़ै क्या खातर खाऊं थी, मैं तो उनका ही खाऊंगी, नौंदा सै मेरा तो। माँ, मन्ने खवा दी सारा तै, बस तू रह रही है, खा जा रोटी तै। ना बेटी, ओड़े ही खाऊंगी ना, वे बुरा मानेंगी। अब देखे, मन्ने वार हो जाएगी, तड़के ही 4 बजे सी आऊंगी मैं। ठीक सै तो माँ। ध्यान राखिए। हाँ। इब मैं जाऊँ सूं। मंजू, एक काम कर दे, एक कॉफी बना दे मेरे खातर। कॉफी? रोटी खा ल्याऊँ तो? ना, रोटी ना खाती, कॉफी बना दे। कोई नहीं, बना के ल्याऊँ। सारे सो गए चैन की नींद। इस बैग में ले जाऊंगी सारा माल घाल कर। बूढ़ी ने इसके भी ताला जड़ रखा है, बता कित लेके जावेगी इतने धन ने। हाँ, खुल जा सिम सिम, खुल जा। आज मेरा राज है। देखा, मधु सही कहवै थी, मैं तो उसकी बातां में न्यू ए कोन्या आऊँ थी। देख, कसूती लुटेरी सै या तो, छोड़ूं मैं तो कोन्या। सारा सामान घाल लेता हूँ तो, महंगी साड़ी, यो, यो। इसमें दिखाओ तो, मन्ने भी घाल ले। अच्छा तो माँ, तू? देखा माँ, तेरी बहू की जासूसी। के? तेरे करे कर्म है ये। माँ, मैं तो वो देखूं थी यो, के यो। मेरे करे कोनी है, तेरे करे होड़े हैं। ये तो आज मन्ने तू दिन में देख ली थी। ओहो, इसका ताला मर रहा है अर ताली वा बूढ़ी बोच रही है। कुछ ना कुछ तरकीब लगा जो बूढ़ी अपने आप चाबी मेरे ते दे दे। जब यो माल पानी मेरे हाथ लागेगा। चल, इससे पहले कोई देख लिया है। इतनी भोली बण्या करे। सब किमी तेरा ही है, डर है के बरते। मेरा छोरा ब्याह के ल्या रहा तने, भजा के ना ल्या रहा। पर ना, तेरे पै तो शांति कोनी हो रही थी। Our new बता, कड़े लेके जा रही ने? के करा रे? माँ, मन्ने कदे इतना धन देख्या कोनी कदे भी। मेरे तो नू होगी कि सारे धन ने ले जा अर ऐश की जिंदगी जिए। माँ, मेरे मन में और किमे कोनी था। चोर कोनी मैं। चोर कोनी तू, तू तो डाकण है, अपने घर में डाका डालण लाग रही। ये जिस घर में ब्याही आई, वो घर तेरा ही ना हो गया। माँ, दे दे इसने चाबी, ले जाएगी किमे ले जाना होगा। आजा। ले रही है चाबी तो। ना माँ, बेबे, माँ, मैं तेरे पाँव पकड़ूँ, माँ, मैं कित जाऊंगी? मैंने कोन जाना किते भी, मैं इस घर में रहूंगी, मन्ने दो रोटी दिए जाइयो बस। माँ, मैं सच्ची बताऊं, गलती होगी मेरे ते। चुप हो जा, रो मत ना। मन्ने ना चाहिए कुछ भी, अंधी होगी थी मैं, मेरे समझ में ना आया माँ। इतना धन देख्या मैंने एकदम ते। मैं बचपन ते अनाथ थी माँ। बचपन ते अनाथ थी? वो तो न्यू कह था तेरी माँ बीमार थी जब 2.5 लाख रुपये दिए थे। कितनी एक झूठ और छुपा रखी है, बता दे बे तो। माँ, कितनी छुपा रखी और चाहे ना छुपा रखी हो। माँ, मैं तेरी काली गऊ हूँ। मन्ने इब तै पहले चाहे कितने फरेब करे हों, पर माँ, हाँ, आगे मैं जिंदगी में कोई भूल कोनी करूँ। अर माँ, मन्ने कोई 2.5 लाख रुपये कोनी लिए, बस उसने हाँ भरी थी, फिर दिए कोनी। और मैं सच्चा प्यार करया करती उससे, ज्यांते ब्याह करवाया था मन्ने, कोई लोभ कोनी था। माँ, उसने मेरे ते कही जरूर थी, पर कोई रुपया कोना दिया। जो पैसे दे देता तो मैं ब्याह ही ना करवाऊँ। माँ, अपना ही सिक्का खोटा निकल्या। सही कह, इसने के कह दिया। चल, उसने देखूंगी मैं। आराम कर।